कबो कबो सोचेला हो, पैसा नहीं खे तो आदमी के कोनो वैल्यू नहीं खे। लोग खाली पैकेटे देखेला, समझे ना आवे कि का काट के दे दी कि लोग के इत्मीनान हो जाए। कहते बड़ा साला जिंदगी में कुछ सीखा चाहे मत सीखा, पहले पैसा कमाए के सीखा। पैसा का होला कबो घर से चूचे बाहरी निकल के देखा तब समझ में। तब लोग कितना झूठ कहेला ना कि पैसा मोह माया सब ऐजे रह जाए। हाय पैसा ओए पैसा सब छूट जाए लेकिन पैसा ना छूटे। ये खाली कहे वाला बात है। एगो लाश पर से लोग सिक्का ना छोड़े, तू देह छोड़े के बात कहता। जेकर पेट भरल रहेला नु ओकरा खो खटे लागेला। का भगवान जितना आदमी बनैला उतने पैसा काहे ना बना देला।